तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर सरस्वती पूजा के स्पेशल सॉन्ग लेके आ गइल बनी। बिल्कुल नया कंपोजिशन, बिल्कुल नया मैटर। सरस्वती पूजा विसर्जन के यानी भसान के गीत लेके आ गइल बनी। बिल्कुल ब्लास्ट मैटर, नया एकदम कंपोजिशन बा। अगर एकरा के नया म्यूजिक बनवा के आप बढ़िया से गायकी कई तनी तो 100% बाकी गाना ये बाज जाई। ऐसे पहले एगो बात कहब कि रउआ के अगर गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी आ नया नया मैटर रउआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पे आ गइल बनी तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो हम अपलोड करी तो सबसे पहले रउआ सबके नोटिफिकेशन मिले। अब रउआ के निराश भेला के गरज नइखे ज़रूरत। ऐसे कि कोनो भी मैटर होके, हिंदी होके या भोजपुरी होके, चाहे लव सॉन्ग होके, चाहे लयदारी होके, चाहे ऑर्केस्ट्रा सॉन्ग होके, चाहे बेवफाई सॉन्ग होके, चाहे झलकुट्टन होके, चाहे धोबी दासू गीत होके, हर एक प्रकार के रउआ के मैटर मिली हमरा लगे बिल्कुल उचित चार्ज पे। तो देखिए आज के गाना कैसे बा। आई रउआ के हम गाना बताओ तनी गाना कैसे गावक बा, कौन लय है, कौन धुन हो और कौन भाव में गावक बा। तो रउआ सुन के गा के हम बताओ तनी। आई देखिए शब्द कैसे बा कि अब की बे फूल तैयारी होई हो, भसान में जे बोली मारा मारी होई हो, डीजे बजा के खूब नाचल जाई हो, छूट बावे जम के रंगदारी होई, केहू के इहवा चली न चलती रोक दिहब हो, केहू के इहवा चली न चलती रोक दिहब हो, विसर्जन में जे बोली ओह सार के शिक्षर के ठोक दिहब हो। आई देखिए कि गाँव के कैसे बा, कौना भाव में गावक बा आ कौना लय से गावक बा। रउआ के हम गा के सुनावत हई, गा के भी समझावत हई कैसे गावक बा। अब की बे फूल तैयारी होई हो, भसान में जे बोली मारा मारी होई हो, कि अब की बे फूल तैयारी होई हो, भसान में जे बोली मारा मारी होई हो, डीजे बजा के खूब नाचल जाई हो, छूट बावे जम के रंगदारी होई हो, केहू के इहवा चली न चलती रोक दिहब हो, कि केहू के इहवा चली न चलती रोक दिहब हो, विसर्जन में जे बोली, विसर्जन में जे बोली ओह सार के सिक्सर से ठोक देहब हो, न तो राइफल के कुंडा से भोंक देहब हो, न तो राइफल के कुंडा से भोंक देहब हो। तो उम्मीद करतनी मैटर रउआ सबके बिल्कुल पसंद आयल है। अगर ये मैटर के गाना के रउआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे व्हाट्सअप के जरिए फुल गाना मिल जाई। ऐसे पहले एगो बात कह भैया रउआ सबन से कि अगर हमरा गाँव में कोनो मिस्टेक भइल होई तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना हई, रउआ सबन के खाली समझा सकिले। रउआ ऊपर डिपेंड करता जितना बढ़िया रउआ के गायकी करे और जितना बढ़िया से के गा सकिले, ये सब रउआ ऊपर निर्भर कर सकेला भैया। जितना बढ़िया से के सजा के गाई उतना जल्दी मार्केट में रउआ हिट हो सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहतनी। एक और बात भैया बताए रउआ सबन के, अगर कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवावक बा तो हमरा पास स्टूडियो बा, रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे बिल्कुल बढ़िया म्यूजिक रउआ के मिल जाई। हिंदी होके या भोजपुरी होके बिल्कुल उचित चार्ज पे रउआ के म्यूजिक मिल जाई हमरा लग से। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक अनुमति चाहते हैं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद, जय हिंद, जय भारत।